नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इस बेल्लै एह् जेह्ड़े दक्ख तुस दिक्खा करदे ओ, साफ तौर पर लब्भा करदा ऐ कि किस चाल्ली कन्नै इक बारी परतियै मौसम च जेह्ड़ी हेर-फेर होआ करदी ऐ किश दिनें शा गै। ते जम्मू सूबे दी गल्ल करां ते इत्थै बी किश ठंडू दा आभास लोकें गी होआ ऐ। ते एह्दे गित्तै गै जे करियै अग्गें बधदे होए प्हाड़ी क्षेत्रें दी गल्ल करचो, जम्मू, बटोत, किश्तवाड़ दी गल्ल करचो, ते जिस चाल्ली कन्नै इक बदलाव ऐ जेह्ड़ा ओह् मौसम च होआ ऐ, ओह् कुतै ना कुतै ओह्दा असर ऐ जेह्ड़ा ओह् सिंथन ते मार्गन टाप च बी जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खेआ गेआ ऐ। एह् दक्ख तुस साफ तौर पर दिक्खी सकदे ओ कि किस चाल्ली कन्नै ताजा हिमपात दे जेह्ड़े दक्ख न, एह् अ'ऊं बी तुसें गी दस्सने दा प्रयास करा करनी आं कि सिंथन वैली ते मार्गन दे उत्तरी इलाके च जे गल्ल करचो ते ताजा हिमपात होई दी ऐ ते एह् दूआ हिमपात ऐ जेह्ड़ा इस सीजन दा जेह्ड़ा फिलहाल सिंथन च दिक्खने गी थ्होआ ऐ। एह्दे शा पैह्लें बी किश दिनें पैह्लें अ'ऊं तुं'दे कन्नै मलाटी करियै तुसें गी दस्सने दी कोशट कीती ही कि किस चाल्ली कन्नै पैह्ली बर्फबारी दा आभास होआ ते इस्सै चाल्ली कन्नै अज्ज गल्ल करचो ते इक बारी परतियै दूआ जेह्ड़ा बर्फबारी, यानी कि दूई बारी जेह्ड़ी ताजा हिमपात दे दक्ख दस्सने दा प्रयास करा करनी, जेह्दे कन्नै तापमान च बी कुतै ना कुतै इक हेर-फेर होआ ऐ। ते रात्रि दी जेकर में गल्ल करां ते रात्रि बेल्लै जेह्ड़ा मौसम ऐ ओह् काफी ज्यादा ठंडू दा जेह्ड़ा ऐ इन इलाकें च दिक्खने गी थ्होंदा ऐ। ते इस्सै पर आधारित एह् अज्जै दा लाइव सैशन हा, जेह्दे च तुं'दे कन्नै मलाटी करियै में बी कोशट कीती कि तुसें गी दस्सी सकां कि सिंथन वैली च किस चाल्ली कन्नै बर्फ जेह्ड़ी पेदी ऐ, ताजा हिमपात जेह्ड़ा होए दा ऐ, ओह्दे कन्नै ठंडू दा आभास जेह्ड़ा ऐ जम्मू सूबे च बी दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। ते जेकर किश्तवाड़ दी गल्ल करां, सिंथन दी गल्ल करां, मार्गन दी गल्ल करां, ते ओह्दे उत्तरली इलाकें च जित्थै लोक रौंह्दे न, प्हाड़ी क्षेत्रें दी गल्ल करां, ते जेह्ड़े लोक न ओह् तकरीबन एह् गला करदे न कि जेह्ड़ी ठंडू दी इक जेह्ड़ी चादर, जेह्ड़ी चिट्टी चादर जेह्ड़ी ऐ, इक बारी परतियै दिक्खने गी थ्होई ऐ, यानी कि दूई बारी जेह्ड़ा ताजा हिमपात होआ ऐ। ते एह् दक्ख बी तुसें दिक्खे न कि किस चाल्ली कन्नै आवाजाही पर बी थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा रोक टोक ऐ, ओह् बर्फबारी दे परैंत दिक्खने गी थ्होई जंदी ऐ। ते उस्सै दे मद्देनजर एह् लाइव सैशन कंडक्ट करियै तुं'दे कन्नै गल्लबात कीती। इस्सै चाल्ली जम्मू दी गल्ल करां ते जम्मू च बी पिछले कल रात्रि दी गल्ल करां ते माड़ी हारी जेह्ड़ी फुहार होई ही, जेह्ड़ी बरखा होई ही, ओह्दे कन्नै मौसम च बदलाव जरूर आया ऐ। तकरीबन 28 कोला 30 डिग्री दा टैम्परेचर जेह्ड़ा ऐ ओह् जम्मू च बी दर्ज कीता जा करदा ऐ। मध्य रात्रि दे समें 28 डिग्री तकर जेह्ड़ा ऐ ओह् दर्ज कीता गेदा ऐ। ते एह्दे अलावा गै बड़े सारे लोक बी गला करदे न, खासतौर पर बजुर्ग होर गला करदे न कि अक्तूबर म्हीना, यानी कि हून ध्यारें दा म्हीना बी ऐ ते ठंडू ने बी जोर जेह्ड़ा ऐ ओह् बडलै बडलै जिस चाल्ली कन्नै दिन कटदे जाने, उस्सै चाल्ली कन्नै बधदे जाने ऐ। ते फिलहाल हून तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी ते जंदे जंदे इक बारी परतियै एह् दक्ख जरूर दिक्खो। जय डुग्गर, जय मां बोली।